ग्रहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये
दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं
मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये दूरये दूरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपूरये धनपूरये चिन्ताये
दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये
चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ
गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताये दुरये दुरये स्वाहा।